बियाह ही का मिठाई के नाम हो जाए रे भय रही तब नु जानती के कौन मिठाई के नाम हटे हमो नहीं पहले हमारा पापा के भइल बा। अच्छा हां तो वहां के जानत हो कृष्णा भाई जा कृष्णा भाई से पूछ लिया। औरतिया के शादी नए नए भइल बटे लड़का से ना तारा भैंसा से ए महाराज मेहरारू का शादी कोनो एगो लड़के से ना होई त काची से होई मेहरारू का शादी एगो लड़का से भइल बटे बेचारा नए नवेले बिया ओकर मरदा के ओकरा डिप्टी पर से फोन आइल बा जब फोन आइल तो ओकर मरदा चल गई मेहरारू अपना मरदा के लगे फोन कइले बिया कैसे मेहरारू अपना मरदा के लगे फोन कइले बिया कौने भाव में अरे बिया अपना मरदा के नंबर ई गनगनात कहे बा फोन आवता अरे बिया अपना मरदा के नंबर अपना देवरा से मांगे गइल बिया कैसे ए देवर जी बोलो श्रीमती भौजी देवी जी संस्कारी देवर संस्कारी लगता तनी अपना भैया के नंबर दी ना काहे बड़का बाबू के देव तो ना काम चली जिनिए बाड़न सब बात बड़के मुझे थोड़ी ना कहा है तो लिखो भैया के लिखो अपना भैया के नंबर दी बोली 94 400 चुक चुक 94 400 चुक चुक अब 95 500 धरावा टुस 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 उठाइए ना उठाइए ना अंजलि में सटाइए ना हेलो हेलो इस रूट की सभी लाइनें व्यवस्थ हैं कृपया 9 महीना बाद डायल करो ए देवर जी इतना महीना बाद डायल करे के करता है व्यवस्थ बा व्यस्त बा दूसरा नंबर दी तो दोसर लिखो बोली 94 400 डारी पर बारी पर 94 400 बारी पर आउ नंबर हो नचनिया के डाड़ी पर धरावा धरावा टुस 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 हुलुलुलु हुलुलुलु उठाइए ना हुलुलुलु उठाइए ना हुलुलुलु हुलुलुलु लहरी जी में सटाइए ना हेलो हेलो रेडियो नेपाल हो तपाई को अनुरोध माँ भोजपुरी फिल्मी गाना सुन भयो राति राम्रो राम्रो छ हमरो नेपाल में चिंग चिंग टिंग टिंग भिंग भिंग गाना सुनम छ ए देवर जी काहे इतना मजाक कइले बनी अबली मजाक भौजी से ना कोई नहीं तो मौसी से कोई नहीं ए देवर जी बोला ई त बुझाता कोनो हिंग बेचवा के लगे धो ले बनी अच्छा नेपाल धोले लो हां दोसर नंबर दी दोसर धरावा बोली 94 400 कुल्हा पर 94 400 कुल्हा पर आउ नंबर हो नचनिया के झूला पर धरावा टुस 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 उठाइए ना उठाइए ना उठाइए ना हेलो यात्री को कृपया ध्यान दें जो गाड़ी जीरादेई से चलकर जाने वाली जनसर एक्सप्रेस अपने निर्धारित समय 6 महीना विलंब से चल रही सुविधा के लिए खेद है चाय बड़ी शिखर ए शील बटल पानी पानी ए देवर जी का हो ई त बुझाता स्टेशन पर धोले ले हां तो अब के सही जगह पर गइल बा अब ट्रेन धक जाई मर्दा लगे दी भैया के अपना अच्छा तरह से नंबर तो लिखो बोली 90061 90061 61 हो गई हाँ हो गई 80 38 38 टुस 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 अब साफ करता हेलो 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 के राजा जी हा तू डिंटेलवा के मम्मी बोला तारी का हो ए राजा जी का हो रार गोड़ छू के गोड़ लगता जाई हो गोड़ पहुंचल बा का होई जाए ए राजा जी का हो अरे कब घरे आवतन अरे घरे के तरह
ए राजा जी हाँ हमारा रुपया पैसा कुछ ना चाहिए हाँ। बस रौरा आँखी के सोझा रहे अच्छा तो हम समझन कि मोय संपत्ति हमारा लग ही बटे। अरे सोचतर के तरह कुछ चिन्ह ले आवत तो ए राजा जी हमरा चिन्ह ना चाहिए। तरह का चिन्ह ना लिए ना हम सोचले तरह गोल में छुछी ले गोड़ में के छुछी होला। हमरा वो ना चाहिए तो घेटी में का पाल ले आवत नहीं हमरा वो ना चाहिए तो का चाहे बस रौरा हमरा आँखी के सोझा रह अच्छा कहीं दूर से पतइयो बाहर के लिए आए बुनू हाँ डॉक्टर साहेब कहीं दूर से पतइयो बाहर के लिए आए बुनू हाँ तो बुझाए जे मैं नोटे धरता घरे रहनी तो भागावत लू कि बहराजा बहराजा महाराजा आयो बोलावत तारू हाँ। जब जीत करता रहो नु हाँ तो हम टिकट कटा ले बनी अच्छा आ उधियात चलिए होता मती कटवे पौधिया चला मत टिकटे पोदिया औरत कहे तरी कैसे लेकिन गाना का भाव लगल कैसे एगो कोनो लइकवा हो एगो कोनो लइकिया से कहता कैसे रोकी बोली तने हुका लगे दुगो अगरबत्ती हला दिया माला पहना दिया गइलन गइले उ ओकरा पीछे खोस दिया पैसा सुन के बहुत भइल अभी का पिछवा खोसी ले दुगो अगरबत्ती एगो एगो लइका एगो लइकी के मैटर हटे कैसे कि हमारा बुलेटवा पर कहियो बैठे अरे सटा बेटीना तो बोल बोल रे पत्थर की आहो पतारा का से फोटो बेटीना बोल बोल रे पतरकी हाय बोला का से फोटो बेटीना पक पक पट जानू कि सिरवा भद खाई लगबू यही लड़के सहारे औरत अपना मर्द के कहत रही कैसे बाबा औरतिया कहतिया तू से टूटल पलानी में तरस जवानी कोई बकहिया ओए बकरिया मुखिया जी मेहररुआ कहतिया कैसे तू से टूटल पलानी में तरस जवानी आई बकहिया लागल दिलवा में हटी लागल दिलवा में हटी आई औरी औरत कहतरी कैसे कैसे कि हम ना जननी कि तोहार कौन मजबूरी रहे आहा
हम ना जननी कि तोहार कौन मजबूरी रहे हमरा से जुदा भइल के तोहार इतना जरूरी रहे अरे होय तो अभियो कुआर बारी तोहरेला होय तो अभियो कुआर बारी तोहरेला ई ना जनली कि तहरा मुंह में राम और बगल में छुरी औरत को हतरी कैसे कि जब से गावा ना करइलो परदेश हमरा डॉक्टर साहेब जी कैसे कि जब से गावा ना करइलो परदेश बारह जब से कामना करो परदेश बड़ा हो कि भेजल घर वाना एक कहूँ सोन देश बारह यहाँ का जागल रहते तब नु जागल में नहीं कि सुतल नहीं कि यहाँ के चल गइल बानी सपना में तनी हटी तो है हाँ उठाई मके तो यहाँ का चल गइल बनी हे भगवान हम तो जानते ना रहे कि चल गइल बनी ठीक भाई दौड़ हाय बहना ना उठ गइले उठ अरे ओरा बानी कि ना सुनबा तो ना भैया उठ गइले तले कतना लोग कहत रह कि ओरा चल गइनी अगरबत्ती घर के धो दिया औरत कहत रे कैसे धंधा ठीक बटे रोरा एगो बात कहनी हो कि कदू यहाँ के लाइसेंसी बनी हम नहीं खित कदू हम काहे नहीं खेती कवाले को जरूरी बा मने कोनो जरूरी बटे अब तू कहबो अब होने दरौरा कहब तब टिकवाई ए महाराज कोनो भी चीज उम्र से बढ़िया लागेला या कहले हम कली ए बेटी हां रो हटी का मुड़ी पर चुटपुटिया बजाई हो ना छोड़ दो यही से कहिले का कि 7 पर 5 75 होला लफर के फरेला वो करे ना में लतर होला 7 पर 5 75 होला लफर के फरेला वो करे ना में लतर होला भीतरी से हो ऊपर से ना आज होय मुहवा चोलिया के बोलला नु वो करे ना में 76 होला ई छहातरा हो ई छहातरा होय कोनो खिसवा झूठ नहीं के का कि कहां धरी छितनी त कहां धरी सागरे बबुआ पुरस्कार में आ गए ए बबुआ ना बबुआ आइले है कि बबुआ देता रहे देखी तो दे देनी तो 5000 लेके आई जाई बबुनी बेजी भाई देखी तो बुझा तक अंजलि के ह ई लड़का पुरस्कार में आइल बने दे दी है दूध पियो पुरस्कार में बड़े पुरस्कार में तो गाड़ी में लादी चलो जा भागो जा काम हो गए देख ली कितना बुझा तक हाल फिलहाल के भइल बा कोनो खिसवा झूठ ना रहे हां कहां धरी छितनी त कहां धरी सागरे कदू है मनीषा मरल से मोटकी त लौटले लहरी के भाग रे हटाओ रे अरे सटाओ रे अरे रहो रे अब तो नी दांत बैठा के सो रे ई है एक खिसवा सच कर देतनी रोरा सुतरन है त अच्छा ना लगता देखे जागल बत्ती कितना सुंदर लगता लेकिन गंदा इशारा करतनी है बढ़िया नहीं खेल लग आय हाय हाय लहरी पैसे अरे लेकिन यही से कहिले का भेटतौ ना कि जब से गावा ना करइलो हाय परदेश बारो यहाँ के बात के आवरी कहनी हो का दो है चुनरिया बिहले मेहरा ओढ़ेली अरे तो उहे लोग तो हमहु कनी है बिहले मेहरा ओढ़ेली तो हम का दोसर कह देनी हो हम का दोसर हम तो कहनी कि हमनी के घर के माता बहिन मुड़िया पर चुनरिया ओढ़ के मंदिर में जाला लो भाव देखनी हो वो तो ओढ़ले रहले बुझा त पानी के देह पर चोटी ओढ़ावल बा ऐसे कहिले का कि बिना बात के बात तू पार्टी
पाटी जान गलती नहीं खाता डाटी जान कि बिना बात के बात पाटी जान हरे गलती नहीं खाता डाटी जान होय सनातन धर्म बता एकरा के सनातन धर्म ही रहे दी जात के नाम पर बाटी जान पंचर भइल बा त सुलेशन लागी थूक लगा के साटी जान अरे खाही के बता पूरा हपचिए के खाली खाही के बता पूरा हपचिए के खाली लहरी जी काहे कि कुकुरन के जैसन चाटी जो ले आओ लाठी कुत्ता के भगाओ रे न तो वह दूटा सा हो जाए ना घरे के रहो अपना घाटे के रहो औरत कह तरी कैसे कि जब से गावाना करोला परदेश वाला परदेश वाला कि भेजल घारा वह ना ये कहूँ सुन देश वाला आजकल के 2-4 गो ऐसा ब्यास हो गए बड़न सन अरे मारे कि हमरा के कैसन कैसन अभद्र शब्द बोल के सोचत ना कि हम आगे हो जाए हमें आगे हो जाए तो से का होगा लेकिन वो कुछ का होलो से हमरा फर्क नहीं पड़े आला हमें का मतलब बाबू हमनी के से का मतलब बटे वो चाहत ल कि हमनी के नामवा धरस के हमनियो के बढ़ी से आगे लेकिन ऐसा हम करब ना ऐसा गलती ना होई हमें अपन मंजिल पर जाइए करह वो चाहे कतनो गोर घींची लो बोल कैसे संहरी जमनिया अरे छोड़ के गइल बड़ा कनिया से एगो याद पड़ल डॉक्टर साहब का एह रह दिया रुको यहाँ के कहने है का कि एगो यहाँ के संभालते बानी हमरा के कदू संभालते बानी घरे तो जलवैया सब देखो तरस हमरा के यहाँ के संभालत नहीं हो के यहाँ के संभालत तो बताई जो घरे वाला के संभालत अरे पटीदार पटीदार ने संभाली हां ओए देख करता उहे देख ले थोइल कैसे कि बोल कैसे संभाली जमुनिया के बोला कैसे संभारी जवानिया के छोड़ के गइल बड़ कनिया के लास्ट में रतिया कहतिया कैसे हरे रमन रूपे ससे राजा भाई जाई के परदेश में समझइब कहिया लागल दिलवा में हई आई के बुझइब कहिया हमने के उ ना हो सकी रो टाइम बताओ तो जब हमने क्या होता जैसा ऐसा हमने के टाइम पर हमेशा श्री कृष्ण गोविंद